तो कोई कोई और ये नाती के बेटा आओ ये भगवान चौरो फटा के रख देता नहीं तो फिर ना सुबह सुबह चावल बनाए के पड़ जाला ना फटकल रहेला तो फिर दीदी खिसियाली कि दिन भर घर में बैठल रहली ना बुझाला कि चौरा कहाँ जाता नहीं बुची का कलहड़ी कहाँ जात बानी कहाँ जात बनी हाँ हम कहीं जाई तहरा से का मतलब तनी तू बताओ तो मन के इहे बोली हटे भौजाई से बात करे के है बोलियो का कैसे बोली तब देखी और भैया नु हमनी ऐसे बोली ना सोबी ना चिल्लाई मत हमरा ऊपर ठीक है ना तू हमरा ऊपर चिल्ला मत ठीक ना जबान संभाल के बोलो देखी रोरा जोन कर दनी ठीक नहीं कर जी करतनी का करतनी असली भर कहां जातनी कर के तनी कहीं भी जाई तार का अरे रोरा के आज कुछ हो जाई और भैया हमनी से सवाल करी भाई बोलते नहीं कि पहले बोले जितना अपन कर तू उतने में करा उतने में खा पिए रह ज्यादा हमारे हिसाब किताब मत लो अरे सुनी ना कि भगवान ई लइके तो एक बात सुने के तैयार नहीं के और वहां के फोन करी ला न तो बस इहे बात बोली ला कि हमर बहिन के ख्याल रखो जा ध्यान रखियो जा कि निमन से रहत या ना का हम जवाब दी कि हतई बने चल जैसन जाती रहत बिया जा तक दीदी से कहे उहे सुधारे कोई ना तो सुधारी गन हमरा बस के तो नहीं खे एकरा के सुधारल बताओ घर में एगो सियान लइकी भाई एक तो मर्द बाहर गइल बसन कमाए खातिर ई ना कि तनी पैसा दू चार पैसा बचा के रखेला तनी बहिनिया के शादी बियाह लगी त काम दी अरे पढ़ो तली त का माने आज न त काल त बियाह होखबे नु करी ए इतना आ उ लड़की गइल वाली सवेरे के पढ़ के अली ह काजन कहां घूम कड़ी मारे गइली ह का करे दीदी का हो का करत रोज पड़तन होता नि का रोक जा धो दे तनी डोकती हो देखी रौरा कहले रही कि तनी नो उनका पे ध्यान रखिया हैं अब ध्यान रखले के का मतलब निकलत बाटवे तू हमारे एको बात ही नहीं सुनत फिर आजो का जाने कहां केकरा से मिले कोई नहीं है मिले हां रौरा का लगा था कि वो अपना सहेली के का जात रही रोज रोज हैं देख लम उनो आज न कल नो जरूर कुछ कांड करियन कि ना हमरे उ लड़की पे पूरा गारंटी बा ये तो बात ठीक है कहते हुए कनिया हम सुबह ही से देखत नहीं चाहे उनकर हम 10 दिन से नौटंकी देखत नहीं जब मन करता ना तब जेने मन करता तेने चल जाता रही अब बताइए देखिए जे दीदी हम कह देते बानी भाई बाप की इज्जत ना रखी यार उ लड़की के नो आई हो दादा दुश्मन के ओइसन होके की इज्जत ना रहे हमनी की इज्जत काहे ना रही गवा के बुझाता कि आधा भुआ आधा करिया करवा के बुझाता कि भेड़ के बार जैसन आ जाए दो आजकल के फैशन हां चुप ना रही फैशन हटवे के कौन को के दिखावे खातिर फैशन हो गल बेटे का झूठा का सब करे ले रुका हम ओकरा के जतनी तनी बताना धोल ही ना त देखो तनी केने गइली हां त जाई अरे हां घरे आ जाली हो रेखा घरे हां हां जाके तन देखी उनका घर गइल बड़ी उ लड़की के काले हमरा सुनाई दिहल अपना रूम में से रहली है बात आवाज सुनत रहे राती खानी त केकरा से बतियात रही कहते कि झूठे बात हो तो मोबाइल देले ही नहीं कहते कहां से मोबाइल हो हमरो तो लागत नु लड़की बस मोबाइल बाटे ठीक बाटे नु का पता बा कोनो देले होई अपन मोबाइल बा रह तो हम पीछे करत तनी कहां जाती है आई उनकर मर गोड़ हाथ ना मार के तूर देने तो कहन कि का कहत रहे बर्तन धो लेवे दा जा तू बनाओ आज तक खाना हम उनका खातिर बनाइबे ना करम हां इहो तो बुद्धि सीखे के त चाहि ना आई घर के लिए भैया तक उनको नौकरानी बने का घर तो भैया के नौकरानी बन सकत लेकिन इनकर ना जा हाय ले जा थरिया धोके देबो त जी हेलो प्रणाम बानी बगीचो देने हनी ताइल बानी अरे बगीचो लगे बानी आ तोन काम साइल बानी हनु बात करता नहीं बगीचा देने बानी ठीक बीचवा में हमारे के डिस्टर्ब तो कर लगता लोग फोन कर करके ये हमके को अभी तक आइल नहीं कहाँ भी आई ए राजा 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 करी जमे समाजा केने ताकतड़ा तनी हेने देखाया जा केने ताकतड़ा ओ केने तार ध्यान बा तारा के देखत है सूर्य भगवान के चांद एथिया में उन्हें से निकल रात पर नहीं खुना होत है किड़बुच हम रात पर ना हम रास्ता पर चल के आवतनी हम तो कहीं कि वही सूर्य भगवान में से निकल के आवत रही झांकत रहनी ऊ का ना चांद पर तकबा त हम ही दिखम रास्ता पर तकबा त हम ही देखम चारों दिशा में देखबा त हम ही दिखम का हां अरे बैठा ना काहे खड़ा खड़ा बड़ा बैठी अब काम कौन बा हमरा के बोले लो इतना जल्दी बताओ तो
मिलला ढेर दिन हो उ तो हमरो पता बा कि मिलला ढेर दिन हो गेल बा। ऐसे ना हम कोई के सुन ले ना नहीं सुनो ना अरे ठंडा लगता है, छुओ मत। ठंडा लगता त हम घर में ना करते छुके कौन ना कौन कोई के हम ठंडा करते। आ सुन ना भाभी बाड़ी न त हम आवत रही न अब बिया त ऐसे कहते कहाँ जातड़ू बुझा त कहीं नहीं खेजाए के हम तारा कान कैसे बेंग लगा फेंक दी ना भौजी के के नहीं खे धइले हानि कहने कि तू अपन काम कर ठीक ना हम कहीं जाई तारा से का मतलब झाड़ झुड़ के एकदम से निकल के भाग लागल नी ओए ऐसे ते बात करते रे के तोरा हमरा डरो लागे लागल नहीं हमरो कैसे मत झरेट के फेंक दिए ना हो सुना ऐसे मत कैसे कह के तू हमर जानवा लेबो का बुझाता कि बुझाता सोना चांदी हीरा मोती तू हमर पहिल का जमाना कोई के देखले ना नु आवते कोई का एगो मुछो तक ले का मुष्टियो तक ले ना देखले हिया अरे मुष्टि बिल मेरे लसन धरती पे जेबा ओकर ले पूछ जे ऊपर चलता ऊपर चलत त देखे सगरो अइबे न कले कोई ना देखल तब नहीं जाइल बिन तारा भिरी हमरे भिरी ओ का ना हाँ। लेकिन पहले से बहुत सुंदर झकास हो गेल बा एकदम सुशील मस्त लागे अरे हम रोज रोज जन्म घोटा कहतनी हम जन्म घोटा तो दुबरा न जाइबे हां हां रोज रोज शिलाजीत पीना ऐसे चिकनाइल बनी सिलाई जी अरे हमरो के सिलाई ना रे शिलाजीत सिला जी अरे हमरो के लेका थोड़ा हम गोराई हो तब ना रोड पर चला तो कोई कोई अरे नाती के बेटा आओ आओ रनिया का करत बा हे जगह तू हो तू तू हे जगह करत लू नाती हो केकरा को बोली रे नातिया नातिया तो मुड़ी एकर से मार के खान ना देनी कपार नाती के बेटा तो कहिए कि का कहता कना घर के हमारे नातिया तोर माई बहिन नहीं खे सुना इनकरा के मत सुना ढेर बोला मैं तो तोरा के बोली रानी तोरा के रे आए तू तो मैं इज्जत ले ले बाड़ी हैं अरे नतिया रुक रे नतिया मुड़ी फुकाना तर मुड़ी में आग लग जा नाती उतार मोच का बात जा नतिया अरे रानी तू चुप रह तू मत बोल बीच में नतियू का बेटा तारे में हाथ करके प्लास्टिक का पिलो पड़ी भोग के मरबा हो नतियू ना भाभी ना ना तो ना मार के हटिया ना तू ने राणो तो कहिए का कहत रे करे इतना जवान हो गेल बिकारे भतार खोजे लगली हैं ना ना राणो तोरा तारा के नहीं हिलगा में टिकवाई ने तो कहिए कि का कहत रे चल घर चल बाप रे बाप हम ना देखती होई कौन गुल खिलावत रहे जगवा आजकल के बिटियन पे भरोसा नहीं खाए दादा निक निक बतिया साना भीतरे भीतरे का करिया सन पूरा नाम हसवा दिया सन हिंकर के तो हम जान ना करम आज तो समझिए जीवन के आज हमरा साथे का होखे वाला बाटे रानी भर गली नरियाते जाइए एकरा मारते लिया जी रस्ती में